बहुत प्रचलित धुन है, बहुत गाई जाती है। सब ने, मन्ने भी लगा रखी, गिरवर सिंह ने भी लगाई और कवियों ने भी लगाई, जगह जगह सुनी जाती है। सुल्तान निहालदे में लगा रखी है। जो बाग में उनका मिलन होया ना, तो निहालदे भी कोई मामूली चीज का नाम नहीं था। और सुल्तान का तो मैंने बताया भी था कि महाभारत युद्ध से लेके आज तक कोई सुथरा बालक पैदा नहीं हुआ हमारे देश में। तो उनकी मिल में बात होती है इन दोनों की। न्यू बोल्या, री तू ब्याही सै के कंवारी, बता ब्याही सै के कंवारी। तेरी शर्म खोल के बोल बता दे मग की राज दुलारी, हे तू ब्याही सै के कंवारी, तेरे द्वार खड़ा एक जो। क्या पूछोगे राज कंवर, मैं रहती हूँ बाबुल के घर में, इब तक हुई ना सगाई, इब तक हुई ना सगाई। ना कोई ऐसा वीर मिला, छतरी जो रणधीर मिला, किसके मैं संगी जा ब्याही। मैं नेपाल के लाल, हाल सुन लाचारी, लाचारी, हे तू ब्याही सै के कंवारी, बता ब्याही सै के कंवारी। महाराज जी तो न्यू करा आपने सारी सारी रागनी सुनाऊं ये, लेकिन सामान ज्यादा रह गया। हाँ, किसके साथ ब्याही जाऊं, मतलब इसी के दिक्कत आ गई, न्यू तो बता कम से कम। फिर वो तो दोनों बतलावां थे, बा न्यू बोली, मैं तो दाने की गिरवी मांग हूँ, कोई दाने न मार के फिर मन्ने ब्याह है। तो राजकुमार आवण ते रह गया, तो 2 साल हो लिया, कोई आया ही नहीं है। वो तो आपस में न्यू बतलावत थे, उसका भाई फूल कुमार की उसका घोड़ा बाहर न रह गया। वो विचार करता कि 2 घंटा हो गया, सुल्तान मेरा भाई इस बाग के अंदर गया था, घोड़ा कुदा के शिकार के पीछे गया था, मृग के पीछे, अब उल्टा नहीं आया, के बात हुई, कोई बुरी घटना तो ना हो गई है। वो पेड़ पर चढ़ के देखता है, वो निहालदे के साथ बतलावता दिख्या। जब विचार करते, कितना अकलखोर आदमी है, मन्ने भी बुला लेता, आजा भाई, गप मारांगा। यहाँ भी एक बहुत बढ़िया रंग लगा रखा पुराना। बाहर से आवाज देता, मिलवा बात होती दोनों की। न्यू बोल्या, मैं तेरी बाट देख रहा बाहर और तू भीतर बन रहा नाहर। अरे बोल भाई बोल, बाहर आवेगा के ना? बोल भाई बोल, बाहर आवेगा के ना? तेरी बाट देख रहा बाहर, तू भीतर बन रहा नाहर। बोल भाई बोल, बाहर आवेगा के ना? 13 मण के गंगार, 12 मण की जमना भाई धुन है। के बने? म्हारो ढोलकियो बताया करे, मैं कहा, "कुण सी धुन है रे छोरो या?" बोला, "13 मण की गंगार, 12 मण की जमना।" कितना अरसा बीत गया, तू मस्त हुया बतलाने में। 6:30 बज लिए रे शाम की, ना कसर है दिन छिप जाने में। वैसे क्यों सितार रखी ने? अब देर हो रही, घर ने चलना चाहेगा कि ना? हाय हाय, बोल भाई बोल, बाहर आवेगा कि ना? बोल भाई बोल, बाहर आवेगा कि ना? ये धुन लगा रखी, जी सा आ जाता जी, बिल्कुल भी सुनते हैं तो। और ये भी जरूरी कोनी कि नेट पे डाल लो तो आप सुन तो लो कम से कम। उसने कही थी, बोला, चून घाल ले तो घाल ना, बाबा जी की मरोड़ तो देख ले।